दोस्तों, चाय पी रहे हो? बात तो करो आप लोग। कुछ तो बोलो मेरे ब्लॉग में। हेलो, हाय। वो बोल रहे हैं, मत बना। नहीं बनाने की? वो बोल रहे हैं, हाँ। तो ये और बाबू क्या कर रहे हो? मोबाइल देख रहे हैं, बताओ। गेम खेल रहे हो? बढ़िया से बताओ। हाँ, लेकिन ये भी है कि क्या बोलते नहीं, मैं देखी थी वो चंद्रकांत भैया वाली शादी में हाथ लगाई थी, तो मैं देखी थी। हाय। हाय करो बाबू। बाबू, हाय करो। तब तो देखोगे। अरे हो, यहाँ पे बनाथे मोर अंडा भुंजी, देख सकथो। और यहाँ बने हे चिकन। तो संगवारी हो, आज का स्पेशल हे, काबर कि हमारे घर मेहमान आए हे, तो एकर कारण ही स्पेशल बनत हावय। और कौन कौन आए हे, तेला तो आप मन ला दिखाए ही हों। तो स्वागत नहीं करे संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। और आप मन पूर्णिमा सीजी ब्लॉग में। तो चलो, थोड़ा से अउ मैं हर मिलवा के आथों कि हमारे घर कौन कौन आए हे तेला। तो वो देख सकते हो भाभी, जो कि सेकंड बार आथे मोर ब्लॉग में, है ना? तो कैसे लग रहा है? बहुत अच्छा। और ये ले चलो मेरे चैनल में, हाय हेलो बोलो। हेलो। हेलो, तो मैं भी सेकंड टाइम आ रहा हूँ, बोलो, आपके चैनल में। मैं सेकंड टाइम आ रहा हूँ आपके चैनल में। अच्छा लग रहा है मेरे चैनल में आके? और इधर New Zealand India final match है ना, फाइनल है क्या आज? चलो संगवारी हो, बाकी तो कंटिन्यू आप मन के साथ चलत रही, है ना? अरे, किस खुशी में मिठाई खा रहे हो? हाँ, इंडिया जीत गया। संगवारी हो, आज इंडिया जीत चुके हैं। हम खुशी देखो, अगर उपलक्ष्य में मिठाई खवाई चलत हे, है ना? हाँ। तो देख। मिठाई से परहेज नहीं करते अपन। तो वो वाले रहते तो। तो संगवारी हो, देख सकथो, भैया भाभी आए रहिस हवे, अउ ये मन फर्स्ट टाइम आए हैं। तो खाना वाना हो चुके हे, देखे हो आप मन, मैच भी चलत रहिस हे, हमर इंडिया जीत चुके हे। और फिर ये भी मन ह मैच इंटरेस्टिंग हो गिस, तो देखे बर, मतलब कि लास्ट तक चलो देख लेथन, घर के जाते तक तो फिर टाइम हो जाही, फिर देख भी नहीं पाएंगे। ऐसे करके फिर मैच वैच खत्म होइस, खाना वाना भी खा लेन, फिर एकर मन के जाए के बेरा हो गे संगवारी हो, और जावत हे। तो आज के ब्लॉग संगवारी हो कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू। और प्लानिंग चलत रहिस हे कि कहीं चलो घूमे फिरे ला भी जाएंगे ऐसे करके। और सेकंड टाइम ही मैं मिले रहे हूँ, और ये हरे सेकंड टाइम में ही मतलब हमर मन के घर आए हे, मतलब कि भैया ला तो ए मन ह दोनों एक ही लाइन में, काम के लाइन में हे, एक ही काम के लाइन में तो जानथे, लेकिन हमन हर मतलब कि पहली बार मिले हन और ओकर बाद सेकंड में हमर घर आए हवे। तो अच्छा लगिस हवे और ये भी मतलब अच्छा लगिस। और ऐसे नहीं लगे कि संगवारी हो जब भी मिलबे तभी बातचीत होथे, तब फिर ऐसे लगथे है ना कि नहीं, अपन एकदम संपर्क के ही हरे और पहले से ही जानथन, और मिले नहीं रहबे तो थोड़ा संकोच लगत रहिथे। तो पहली बार में तो हर कोई के साथ संकोच ही लगता है। तो यहाँ पे बच्चा मन भी एकदम मस्त लगिस करके बोलत रहिस हे। तो चलो संगवारी हो, चलथे मन हर। और हमर धमतरी में ही संगवारी भैया भाभी के घर हे, यूपी बिहार से हरे, लेकिन आ चुके हे जॉब के वो में, तो यूपी से हे भैया मन हर, भैया भाभी दोनों कोई। और यहाँ अभी धमतरी में ही रहिथे और धमतरी के शोरूम में ही जात रहिस हे भैया, और फिर से रायपुर चले गए हे। तो रायपुर से ट्रांसफ़र, मतलब कि धमतरी से ट्रांसफ़र लेके रायपुर गए हे। तो यहाँ पे बातचीत चलत हे संगवारी हो कि बहुत दिन से आएंगे आएंगे करके बोलत रहिस हे, प्लानिंग ही नहीं हो पात रहिस हे। लेकिन बोले जाथे ना कि जब ही मतलब कि समय होथे कि जहाँ जाए के, तो वही टाइम में जाना होथे, वैसने ही हो गे। तो जब हमन ला मौका मिलिस तो आए। तो चलो संगवारी हो, टाटा बाय होथे यहाँ पे, और मिलेंगे आप मन के भी साथ में संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। तो चलो अब हम मन घर चलेंगे, और ये छोटे से ब्लॉग आप मन के लिए रहिस हवे। और कैसे लगथे संगवारी हो ब्लॉग वीडियो ह मोर, तेला कमेंट करके जरूर से बताया करो आप मन हर। और यहाँ पे देख सकथो पति देव खड़े ही हवे, और महू खड़े हन, अभी मन निकल चुके हे। तो चलो टाटा बाय बाय, जय जोहार।